एह् संदेश कमजोर दिलां वालें वास्तै नेईं ऐ, उन्हां वास्तै ऐ जो ठीक होना चाह्‌ने हन। पर तुस एह् नेईं समझदे। में समझदी आं, में समझदी आं, में समझदी आं। में साल्लां ते अपने दुक्खें च डुब्बी होई थी। मेरे अंदर बड़ी कड़वाहट ऐ। मिगी अपने प्यो ते नफरत। में दूजें पर कड्ढने दी कोशश कीती। में अपने पर तरस आंदा ऐ। में उदास आं, में दुखी आं। मेरा परिवार आनंद चुकदा ऐ। इस आस्तै में ठीक होने दा फैसला लेआ। में फैसला कीता, में दुखी होई के नेईं जीना। में ठीक होई जांग। में इन्नी अलग आं कि मिगी घबराहट होंदी ऐ। मेरा मतलब ऐ, में हुन बिल्कुल ओह् जेही नेईं आं जेहो जेही में पैह्लें थी। दस्सो, तुहां बिच्चों किन्ने हन जेह्ड़े पैह्लें जेह् नेईं हन? प्रभु जिंदा ऐ। कुसै होर दी मदद करोगे तां अपनी फसला आस्तै बीज बोओ। कुसै तरह दी सेवा करना शुरू करो, कि'यां कि ओह् तुं'दी मदद करदा ऐ। तुं'दा ध्यान अपने च, अपने उप्पर जो मुमकिन होई सके ओह् करो, ताकि तुं'दा अपने उप्पर ध्यान हटी सके। अपने गी ईश्वर दे हवाले करो। अपने जीवन दी जिम्मेदारी पवित्र आत्मा दे देई छड्डो। ते एह् सोची लो कि तुस जानी बुज्झी के फल्ले वास्तै बीज बोंगे, कुसै होर वास्तै आशीष बनी के। तियां 6:9-10 दी ओर चलो। अस वधिया कम्म करने आस्तै ध्यान ना जोड़िए, कि'यां के जे अस ढिल्ले होंगे तां ठीक समें पर उप्पर कटनी कटंग। इस आस्तै जित्थूं तक मौका लब्भे, असां गी सारेआं दी भलाई करनी ऐ। अस न सिर्फ उन्हां वास्तै लाभदायक बनां, बल्कि ऐसा कुछ करिए जिसदे करी के उन्हां दी अपनी आत्मा दा भला होए, कन्नै फायदा बी होए। अगली गल्ल मेरे आस्तै जीवन बदलने वाली ऐ, खासकर भरोसे वाले भ्रावां कन्नै, जेह्ड़े कि तुसां आंगर ईश्वर दे परिवारै वाले कन्नै हन। असां गी जानी बुज्झी के उन्हां दा भला करना ऐ। इसदा मतलब एह् ऐ कि असां गी रोज आना ऐ, इत्थै बेही के सोचना ऐ कि असां सामने दो रास्ते हन। जां तां में सारा दिन सोचां बेही के अपनी इच्छावां लेई, अपनी जरूरतां लेई ते सारेआं वास्तै कि ओह् केह् निं करै करदे, में उन्हां ते क्या करने दी उम्मीद निं रक्खी ते जीवन मेरे आस्तै किन्ना अन्यायी ऐ। जां में जानी बुज्झी के ओह्दे बारै सोची सकनी आं जेह्ड़ा में कुसै होर से बारै करी सकनी आं। तुसां च हर कोई जानदा ऐ कुसै गी जिसदी ओह् मदद करी सकदा ऐ, जिसगी ओह् बढ़ावा देई सकदा ऐ, जिसदे जीवन च खुशियां भरी सकदा ऐ। जे तुस एहो जेह् बंदे जो नेईं जानदे, तां फिर जाई के तुप्पो। तुसें गी ज्यादा दूर निं जाना पौंग, कुसै एहो जेह् बंदे गी तुप्पा जिसी तुस खुश करी सकने ओ। तुस मिगी सुने करदे ओ ना? तुआकी मतलबी बनी के खाल्ली अपने आरे सोचने आस्तै कन्नै ध्यान लगाने आस्तै लड़ना पौंग। चलो, मिगी दस्सो, तुसां च किन्ने ज्यादा सोचदे हन जिन्ना जरूरी ऐ? ओ, इत्थै तां बड़े पवित्र लोकी आए ने। मेरा की होंग? थिस्सलुनीकियों 5:15, सावधान। कोई कुसै कन्नै बुराई पिच्छे बुराई ना करे। एह्दा मतलब ऐ कि तुआकी तुं'दा दिल दिखाने वालेआं तो बदला निं लैना ऐ। माफ करेआ, बल्कि तुआकी उन्हां लेई प्रार्थना करनी ऐ। उन्हां बारै बुरियां गल्लां निं करनी ऐ। चाहे ईश्वर तुआकी आपूं आइयै आखे, ओह् आखने आस्तै, ताकि शायद उन्हां गी सीश देने दा मौका मिली जाए। तुआकी किन्ना दुख हुंदा ऐ जिसलै अपने गी दुखी करने आह्ले गी शीश देइयै, उन्हां गी एह् दस्से बिना उन्हां कीता की ऐ, उन्हां दा नांऽ ना बिगड़े। बड़ा मुश्किल हुंदा ऐ चुप रैह्ना जिसलै तुं'दा कोई दिल दखाए। कोई कुसै ते बुराई बदले बुराई ना करे, पर अग्गें रेह् भलाई वास्तै ते सारेआं तो भलाई दी उम्मीद करे। भलाई करो। जे तुसां कोल पूरी बाइबल ऐ, तां हिम्मत करियै त्यार रवो ते अपने अग्गें पिच्छे घेरा बनाई लो, कि'यां कि हिम्मती होने दा मतलब ऐ कि इच्छा करना, तुप्पना ते पूरी ताकतें ने उस पिच्छे जाना। इस अनुसार तुं'दा मकसद होना चाहिदा ऐ जानी बुज्झी के भला करना। ब्हाने बनाना बंद करो। अज्ज सारा किश बधिया होआ करदा ऐ। तुस सारे हर सुझाऽ पर खुश होने ओ। चंगा, इक कारण होना ऐ असां दे इतना असंतुलित होने दा। पर जे असां गी ठीक होना ऐ, तां असां गी ओह्दी पूरी जिम्मेदारी लैनी पौंग, जि'यां एह् अस ऐं। में गलत बर्ताऽ कीता, कि'यां कि मेरी गलत परवरिश होई। मेरा शोशन होएआ, तां में कदी बी चलाकियां ते काबू करने तो अलावा कुछ निं दिक्खेआ हा। इस करी के एह् मेरा स्वभाव बनी गेआ, तां में बी इ'यो करने लगी। पर आखर च इक दिन मिगी ब्हाने बनाने बंद करने पे कन्नै आखना पेआ, "बड़ा होई गेआ। में जाननी आं में एहो जी की आं, पर में इसी आंगर रैह्ने दा ब्हाना निं बनाई सकदी।" इस आस्तै मिगी अपने सारे ब्हानेआं गी छड्डना पेआ। इन्हां च हर इक चीज जिदे बारे में गल्ल करनी आं, केई सालां लग्गियां। कि'यां कि जिस तरह ईश्वर सागी एह् दस्सने आं कि केह् करना स्हेई ऐ, इसदा मतलब एह् नेईं ऐ कि अस ओह् करने आं। अस केई बारी उस प्हाड़े अग्गें-पिच्छें घुम्मने आं, कश्ट सैह्ने आं, घड़ी-घड़ी, तां जाइयै अस आखने आं, "ओह्, शायद ईश्वर स्हेई ऐ।" में दस्सना चाह्न्नी आं कि ईश्वर खाल्ली इन्ना आखेआ, "अपने उप्पर तरस खाना बंद करो," पर इस तरह कम्म निं कीता। तुस उस्सै हाल च रौह्ने ओ जदूं तक उसदी आज्ञा निं मनदे। एह् कोई बच्चें कन्नै खेलने आह्ला खेल निं ऐ। क्या तुस प्रभु दी राह् दिक्खे करदे जां प्रभु तुआडी? तुआकी ठीक होने च किन्ना टैम लग्गना ऐ? दस्सो, किन्नी चंगी तरह तुसी साथ देने आह्ले ओ? तुस सफरे गी निक्का ते बड़ा बनाई सकने ओ। कुछ सोचदे होंगे, "चंगा ऐ कि तुस मेरी मां निं ओ।" याद रक्खो, में तुसां कन्नै इन्ना प्यार करनी आं कि में कुछ मिंटां वास्तै तुं'दी नराजगी सेही लैंग, जे ओह् तुआकी उन हालातां च कड्ढी सके जिन्हां च तुस फसे ओ। हालेलुया। अस गुस्से च होन्ने आं जिसलै साकी कोई सच्च दसदा ऐ। में अपने ने होए शोशन दा सामना नेईं करी सकदी। जिसलै में अपने पिता दा घर छड्डेआ, में सोचेआ में परेशानियां बी पिच्छे छड्डी आई आं, पर में उन्हां गी अपने कन्नै लेआई। ओह् मेरे ख्यालां च हन, मेरी गल्लां च हन, ओह् मेरे सारे कम्मां च हन। में उन्हां कन्नै निपटी गेई। में बस गिरजे जांदी ते बापस घरै आंदी, इक बारी जांदी, फिर आंदी। इक दिन इक जनानी अपने पति कन्नै गिरजे च आई, जेह्ड़ी पैह्ले वेश्या थी, नाले बचपन च जिदा शोशन होएआ सी। उस इक कताब लिखी ऐ। डेव मेरे वास्तै ओह् कताब लेआए। में अगली सवेरे ओह् खोह्ली, तां ओह् क्हानी पढ़नी शुरू कीती। ओह् बिल्कुल मेरी जेही क्हानी ऐ। कुछ गल्लां उस च दस्सियां जो ओह्दा पिता ओह्दे कन्नै करदा था, उन्हां जिहियां हन जो में दबाई दित्तियां न, तां में उन्हां बारै सोचेआ निं बड़े समें तो। में कताब सुट्टी छड़ी ते आखेआ, "मिकी निं पढ़नी एह् कताब।" मी गुस्सा आया, देव एह् आंदी। ओह् मनदे न मिकी कोई परेशानी ऐ। शायद उत्थै कोई कताब ऐ जेह्ड़ी उसी चाहिदी ऐ। पवित्र आत्मा मिकी आखेआ, प्यार कन्नै, "बहुत होई गेआ, बहुत होई गेआ।" मुमकिन ऐ अज्ज ईश्वर मेरे जरिए इत्थै बैठे कुसै बंदे जां कुसै दर्शक दी आखदे हन, "बड़ा होई गेआ।" बस करो हुन, असां गी बंद करना ऐ चिड़चिड़े होई के, असुरक्षित होई के, बुरा मनदे रौह्ना कन्नै हर बेल्लै अपनी गल्ल ना चलने उप्पर गुस्सा होना। चलाकी कन्नै हर गल्ल ते हालात दी काबू करी लैना ताकि असां गी दुख ना होऐ। हुन तां तुसां गी अपने डर गी अपने जीवन उप्पर काबू निं करी होने देना। हर बेल्लै दुखी रैह्ना बंद करो। अपने जीवन जीने दे वक्त आई गेआ ऐ। आमीन। बहुत होई गेआ। हुन बस करो, में दस्सनी आं। जिसलै पवित्र आत्मा मिगी कब्जे च लित्ता। गिरजे जाने कन्नै सच्चे मसीह बनने च बड़ा फर्क ऐ। तुस गिरजे च अपनी सीट उप्पर तदों तक बेही सकदे जद तक पछवाड़ा सपाट न होई जाए, ते गंजे होने तक अपने सिरै उप्पर हत्थ फराई सकदे। अस ज्ञान हासल करने आं, उन्नी आज्ञाकारी निं करने आं। साकी क्षमा करने आस्तै बाइबल किन्ना पढ़ना पौंग ताकि अस पर अमल करी सकन? देखा, बड़ा मुश्किल ऐ, सच्ची बड़ा मुश्किल ऐ, बहुत ही मुश्किल ऐ। पर में दस्सां कि केह् मुश्किल ऐ? नफरत, कड़वाहट, नाराजगी ते माफ न करना, एह् सारा कुछ मुश्किल ऐ। माफ करना मुश्किल नेईं ऐ। माफ करना अपने नंद दा मुफ्त रस्ता ऐ। आमीन। एह् अपने नंद दा मुफ्त रस्ता ऐ। ईश्वर तुं'दे दुश्मनां गी उन्हां वास्तै माफ करने आस्तै नेईं आखदे। ओह् तुआकी तुं'दे आस्तै ओह् करने लेई आखदे हन जो चाह्न्ने ऐ। ओह् चाह्न्ने ऐ कि तुस अजाद होवो। उन्हां नाल नफरत करियै उन्हां जो तुं'दे कन्नै कीता ऐ, उसी अपने गी हर रोज दुखी ना करन देओ। तुस आखो, "में शतान कोलों ओह्दा बदला लैंग जो उस मेरे कन्नै कीता ऐ। में अपने कोल आने वाले हर बंदे तो शीश दिन्ना।" तुआकी सच्च दा सामना करना ऐ ते ओह् कुसै होर बारै सच्च नेईं जिदा तुआकी सामना करना ऐ। में डेव दे बदलने दी प्रार्थना कीती। ईश्वर ने आखेआ, "डेव परेशानी नेईं, तुस ओ।" फिर अगले 3 दिनां तक ईश्वर ने मिगी दस्सेआ कि इक घरै च रैह्ना किन्ना औखा ऐ। मिगी बड़ा धक्का लग्गेआ, सचमुच बहुत बड़ा धक्का। में 3 दिनां तक रोंदी रेही। में सचमुच बुरे हालै च थी। ईश्वर दा धन्यवाद कि मिगी उन्हां दित्ता इक धर्मपालक, चंगे सुभाऽ दा, अनुकूलनीय, स्याना पति। में जाननी आं कि तुसां च बड़ेआं आस्तै मुश्किल ऐ ईश्वर कन्नै बेही के गल्ल करना, तां उन्हां ते कुछ गल्लां सुनना जेह्ड़ियां ओह् असां जो इस तो अलावा दस्सना चांह्दी ऐ कि ओह् तुसें प्यार करदे हन। उन्हां गी असां कन्नै प्यार ऐ, ओह् असां गी प्यार करदे हन। इस वास्तै ज्ञान दिंदे कन्नै पवित्र आत्मा एह् दसदी कि सच कुल्ले दस्सना ऐ। यूहन्ना 16 च पढ़ोगे, "मेरे जाने बाद तुं'दा हाल बेहतर होई जाना ऐ, जिसलै में जांग तुं'दे लेई तसल्ली देने आह्ला होंगा।" पवित्र आत्मा इक आत्मा ऐ, ओह् इक समें उप्पर सारी जगह होई सकदी ऐ, सारेआं च कम्म कार करी सकदी ऐ। यीशु एह् बी आखेआ, "मेरे कोल एहो जिहियां गल्लां दस्सने नू है जो तुस त्यार निं ओ सुनने आस्तै, पर पवित्र आत्मा एहो गल्लां आखनियां।" ओह् तुं'दा मार्गदर्शन करंग पूरे सच्चे पासै, ओह् गाइड करनगे सच्चे पासै। इस वास्तै चाहे उसी तकलीफ होए, ओह् असां दे बर्दाश्त तों ज्यादा निं होंदा। ईश्वर कदी बी असां उप्पर उस तों ज्यादा निं आन दिंदे जिन्ना अस सैह्न करी सकने आं। ओह् हर परेशानी तों बाह्र निकलने दा रास्ता बी दिंदे हन। पवित्र आत्मा इक सज्जन पुरुष ऐ, ओह् दयालु ऐ, ओह् मिगी समस्यावां तों बाह्र कड्ढी लैंदे न थोह्ड़ा-थोह्ड़ा करियै। एह् सारा इक बारी निं प्रकट कीता, ओह् अज्ज बी प्रकट करेआ करदे न। मिगी भरोसा ऐ कि ईश्वर कन्नै सैह्योग करियै मिगी खरा लग्गना ऐ, मिगी खरा लग्गना अच्छा लगदा ऐ, मिगी अग्गें बधना ऐ। इक समझदार बंदा ही होंदा ऐ जो सच्च दा सामना करी सकदा ऐ, दोशी समझे बगैर अपने गी। सुने करदे तुस? एह् उन्हां दिनां दी गल्ल ऐ जद मिगी एह् निं औंदा था। ईश्वर मिगी जो बी दसदे, में दिनां तक रोंदी रैंह्दी थी। हां, हां, में दुनिया दी भैड़ी बंदी आं। मेरे ते भैड़ा कोई बी निं। शर्त लाई लैओ, ईश्वर केई बारी सोचदे होंग ते कि कदूं अक्कल आनी ऐ। हुन में ओह् करना बंद करी छड़ेआ ऐ। ईश्वर मिगी मेरियां कुछ गलतियां दस्सी सकदे हन। मिगी एह् आखना चंगा निं लगदा कि में बेवकूफ आं। तां में बुरा मसूस निं करनी आं। में आखनी आं, "ठीक ऐ, में तुसां कन्नै आं, ईश्वर, आओ।" अजादी पान्ने आं। मेरा मतलब ऐ कि में अज्ज बी प्रार्थना कीती ऐ, ईश्वर। में आखनी आं कि मेरी जिंदगी च तुं'दी मर्जी चले, जिस लेई में कुछ बी करां। में जाननी आं कि मेरे पासों जेह्ड़ी गल्ल औखी होंदी ऐ, ओह् मेरे जीवन च अजादी लेआंदी ऐ, शांति लेआंदी ऐ, कन्नै बढ़ोतरी लेआंदी ऐ, कन्नै खुशियां। मेरे वास्तै बड़ा औखा ऐ एहो जेह् मकाम पर पुज्जना, जित्थै मिगी लोक की सोचगे दी ज्यादा परवाह निं होना। में असुरक्षित आं। में दोस्तां गी बी खरीदने दी कोशश कीती। जरूरी निं पैसे कन्नै, क्योंकि पैसे तां है ही निं, पर ओह् करियै जेह्ड़ा ओह् चांह्दे हन। होर कन्नै होर। इस ताईं मिगी बड़े दुख सैह्ने पे। मेरी कुछ लोकां कन्नै दोस्ती होई जिन्हां गी में बधिया समझदी आं। असल च ओह् अच्छे हन, मतलब अच्छे हन। पर उ'नें मिगी बड़ा दुखी कीता ते ओह् भुलाने च मिगी 3 पूरे साल लग्गे। पर ईश्वर ने मेरी भलाई आस्तै एह् कीता। मिगी उ'नें लोकां दियां कमजोरियां दस्सियां, ताकि में लोकां कोलूं अपने उप्पर विश्वास करने दी हमदर्दी ना हासिल करी सकां। ओह् औखा हा, इन्ना औखा कि दर्द हुंदा था। ओह् दर्द सैह्न करने दे बाद में आजाद आं। में लोकां कन्नै प्यार करनी आं, पर में तबाह निं होई आं जे ओह् मिगी दुखी करदे हन। लोकां दियां बड़ियां गल्लां तो में हुन हैरान होन्नी आं। लोकी पुच्छे करदे न, "केह् तुस भरोसा करगे?" जी आहो, जरूर। अफसोस दी गल्ल ऐ, किन्ने समझदे कि में केह् बोले करदी? हुन थोह्ड़ी-थोह्ड़ी अग्गें बधदी आं, कोई एतराज? जिसलै ओह् दर्दनाक होए तां नस्सो ना। एह् जरूरी सुझाव ऐ। ओ, एह् नेईं, ईश्वर, में इस वास्तै त्यार निं आं। उत्पत्ति 16:8-9। एह् सारे कि लौंडी हाजिरा तू कित्थों आंदी ऐ ते कित्थों जंदी ऐ? उस आखेआ, "में अपनी स्वामिनी दे सारे सामने नस्सी आनी आं।" यहोवा दे दूत ने आखेआ, "अपनी स्वामिनी कोल चली जा, उसदे काबू च रैह्।" बाइबल च अस पढ़ी सकने आं कि कोई बंदा जेह्ड़ा नट्ठे, जिवें मूसा, बाइबल दे अनुसार ओह् मिस्र तो नट्ठेआ। एह् निं लिखेआ ऐ, ईश्वर ने उसी मिस्र छड्डने आस्तै आखेआ। ते 40 साल्लां बाद ईश्वर आखेआ, "मिस्र गी वापस जा।" सारे ने हाजिरा गी इब्राहिम गी सौंपेआ दूई पत्नी दे तौर ते। कि'यां कि ओह् आपी मां निं बनी पाई, उसी इक रोशन विचार आया कि ओह् अपनी लौंडी गी अपने पति दे हवाले करगी तां उस कन्नै ओह् मां बनी जांग। जि'यां ही हाजिरा गर्भवत होई, उसदा रुख बिगड़ी गेआ। सारा बड़ी दुखी होई कन्नै उस कन्नै दुर्व्यवहार करने लगी। इस वास्तै हाजिरा नट्ठी गेई। पर हाजरा दा रुख बी गलत ही ऐ। तो बड़ी बारी ईश्वर असांगी एहो जे बंदे कन्नै रखदे जो अस कन्नै कठोर हुंदे हन। असल च ओह् असांगी बेहतर बनाने आस्तै हन। ओह् करने समें स्हेई नेईं हुंदे जो ओह् करदे हन, पर ईश्वर उन्हां गी इस्तेमाल करदे हन असां च। किन्हां दे जीवन च इस बेल्लै कोई कसाई निं होई दी ऐ? पर इक गल्ल याद रक्खो, तुसां उन्हां लोकें दूर जांग ते ओह् बड़े लोक थुआड़े पड़ोस च मिली जांगे। तुस अपनी नौकरी छड्डियै दूसरी तुप्पी सकदे ओ, कि'यां कि जिसलै ईश्वर कुसी चीजै पिच्छे पेई जंदा ऐ, ते उसी लेई करी रैंह्दा ऐ। इस आस्तै नट्ठने नाल कुछ बी भला निं होना ऐ थुआड़ा। ईश्वर ने योना गी आखेआ, "नीनवे कोल जाई के प्रचार करो," पर ओह् बिल्कुल दूसरी दिशा च चली गेआ, कि'यां कि ओह् नीनवे नेईं जाना चांह्दा। ओह् इक ज्हाजै च चढ़ी गेआ, कि'यां कि एह् ईश्वर दी मर्जी नेईं थी ते ओह् भयानक तूफानै च फसी गेआ। ज्हाजै दे लोकां उसी दिक्खेआ कन्नै पानियै च सुट्टी दित्ता। इक व्हेल उसी निगली गेई। 3 दिन, 3 रातां ओह् पेटे च रेहा। आखिर च पश्चाताप कीता कन्नै ईश्वर ने उसी बाह्र कड्ढेआ। उसलै उसदे सिरै उप्पर समुद्री पौधे लग्गे होए थे। योना सुनेआ कि प्रभु केह् आखे करदे हन, "नीनवे जा।" के कोई मेरे कन्नै सैह्मत ऐ? एलियाज एलिबत तो नट्ठेआ। ओह् पेड़ हेठ बैठेआ, पर मरना निं चांह्दा था। एह् ओह् दिन ऐ जिसलै उसने खाल्ली हत्था नाल 400 नाबियां गी मारेआ। उप्पर नीचे करके दस्सेआ, "ऊह।" ईश्वर उसी आराम ते चंगी खुराक दित्ती ते आखेआ, "वापस जा ते ओह् कर जेह्ड़ा में आखेआ।" नट्ठने ने कोई भला निं होना, मुश्किल हालातां कोलों नट्ठी के तुं'दा कोई भला निं होना। उस करके तुस ओह् टालदे ओ जेह्ड़ा होना पक्का ऐ। एह् गल्ल में औखे तरीके कन्नै सिक्खी। दिक्खो, में 67 सालां दी आं, मिगी ओह् सिक्खने च 40 साल लग्गे जेह्ड़ी में तुआकी सखाया करदी। तुआकी मां ते ज्ञान मिलदा पेआ, इसी पसंद करना सिक्खो। में बचाई सकदी आं तुं'दे दर्द भरे 20 साल। आमीन। अगली बारी तकलीफां ते नट्ठने दा फैसला कीता, तां याद रक्खो, जायस मां ने आखेआ ऐ, "नट्ठो नेईं, मत नट्ठो।" तुस आखरी च उत्थै पुजगे। बार-बार निकलने आस्तै बिच्चों निकलना जरूरी ऐ। उन्हां लोकां गी माफ करो जिन्हां तुं'दा दिल दुखाया ऐ, कन्नै अपने गी बी माफ करो अपनियां गलतियां आस्तै। में बहुत निं बोलना, तुसां माफ करने बास्तै बहुत संदेश सुने होने। जे तुसां 20 सुने होने तां अमल निं कीते। चलो उठो। तुस निं जानदे किन्ना मुश्किल ऐ। चुप र'वो। हालेलुया। तुस प्रभु कन्नै प्यार करदे ओ, जे नेईं करदे तां इत्थै निं होंदे। इस वास्तै ओह्दी मर्जी अपने उप्पर चलने देओ। ईश्वर जो बी आखे, असां दी भलाई वास्तै होंदा ऐ। ओह् असां गी ओह् करने आस्तै निं आखदे जेह्ड़ा उ'नें गी खुशी दिंदा ऐ। ओह् चाह्ने अस खुश होइये। गुस्सा करना बंद करो। ईश्वर ते यकीन करो। मेरी गल्ल याद रक्खो, तुसां की उ'नें सारे लोकां अग्गें खड़े निं होना ऐ जेह्ड़े तुआकी परखना चाह्ने ऐ। तुआकी ईश्वर कोल खड़े होई के हिसाब देना। इस वास्तै तुआकी इस गल्ल दा ध्यान रक्खना ऐ कि तुसां ते ईश्वर विच सब ठीक-ठाक होए, ते तुआकी जीना चाहिदा ऐ उस तरह दा जीवन जिस वास्तै यीशु मरे। दोश लाना बंद करो ते अग्गें बधो। ओ, दोश, दोश, दोश। सारे ने इब्राहिम पर दोश लगाया, इब्राहिम ने सौर उप्पर। आदम ने हव्वा उप्पर, हव्वा ने शैतान उप्पर। जे तुआकी बी दोश देना ऐ, तां शैतानै पर दो। मेरे पिता ने मिगी दुखी कीता कि उन्हां गी बी आपे परेशानियां हन। दुखी बंदे होरां गी बी दुखी करदे हन। तुआकी कुछ निं मिलना उन्हां ते गुस्से होई के जिन्हां तुआकी दुखी कीता ऐ, क्योंकि ओह् आप बी दुखी हन। बड़ी बारी ओह् एह् बी निं जानदे कि तुआकी कोई दुख होया ऐ। तुस सिर्फ उस बेले उन्हां दी परेशानी आह्ले रस्ते च आई गे हन। कि भरोसा ऐ कि बड़े लोकी सवेरे उट्ठी के दूजे जो परेशान करने दा सोचदे हन। पर ज्यादातर लोक आपे दुखी रैंह्दे हन। दुनिया च कमी निं ऐ ऐसे दुखी लोकां दी, जो अपने गी निं जानदे, ओह् ईश्वर नू प्यार बी निं करदे, ओह् निं समझदे, बस दुख सैंह्दे हन। रोमियो 12:21 अनुसार, "भलाई कन्नै बुराई जित्ती लेओ, जेह्ड़ा में पैह्ले आखेआ था।" जे शताने दे बदला लैना, तां लोकां दा भला करो। किन्ने एह् सिद्धांत समझे हन? कि'यां कि जे तुस एह् निं समझे, तां कामयाब निं होई सकदे। अपनियां मुश्कलां च तुआकी कुसै होर दी मदद लैनी पौनी, तशीस लैनी पौनी। अपनी जिंदगी पवित्र आत्मा दे हवाले करी देओ। जे तुआकी लगदा ऐ कि तुआकी सलाह दी जरूरत ऐ, तां में ओह्दे विरुद्ध नेईं आं। केई भलियां सलाह देने आह्ले लोकां दी मदद करदे हन। पर ईमानदारी कन्नै बोलना, तुसां 40 सालां ते सलाह लै दे, पर कुछ गड़बड़ ऐ। तां तुस कुसै गी मते पैसे दिंदे ओ ताकि ओह् तुं'दी गल्ल सुने। ईश्वर हर बेल्लै मुफ्त ही तुं'दी गल्ल सुनदा ऐ। आमीन। पवित्र आत्मा तुं'दी नस-नस तो वाकिफ ऐ। ओह् जानदे हन कि तुस कोल्ले सच स्वीकारी सकदे ओ। ओह् तुं'दे मनोवैज्ञानिक सलाह देने वाले, तुं'दे मार्गदर्शक, तुं'दे टीचर। में तुआकी चुनौती देनी आं कि अपना जीवन पवित्र आत्मा गी देई छड़ो। कन्नै आखो, "ईश्वर, में अपने आप गी तुं'दे हवाले करदी आं। में निं जाननी आं कि मिगी की चाहिदा ऐ, पर मिगी एह् भरोसा ऐ कि तुआकी पता ऐ। में सिर्फ इन्ना जाननी आं कि में अज्ज एह् फैसला करी लेआ ऐ कि में ठीक होने वाली आं, कन्नै पूरा करने काबिल आं।" ईश्वर आपूं कुछ समें च कश्ट चुक्कने बाद तुआकी ओह् बनांग जेह्ड़ा तुस आपूं होना चाहिदा ऐ। आखिर च में एह् आखना चाह्न्नी आं, तुस जो चाहे बी करो, सारेआं कोलू जरूरी ऐ कि तुस जिंदगी दा नंद लो। जिसलै ईश्वर तुं'दे कन्नै तुं'दे जीवन दी कुसै परेशानी कन्नै निपटदे होन, अग्गें बधी के जीवन दा नंद लो। तुं'दा कोई भला निं होना अगले 40 सालां तक दुखी रेही के, जिसलै ईश्वर तुआकी ठीक करी सकदे होन। अपने जीवन दा नंद लो, ईश्वर दा धन्यवाद करो, ओह् तुं'दे जीवन दा कम्म करा दे न। ईश्वर दा धन्यवाद करो कि ओह् तुआकी तुं'दे पाप याद करांदे हन। ईश्वर दा धन्यवाद करो कि तुस मसूस करी सकदे होन। धन्यवाद करो कि तुसी पवित्र आत्मा दा सुधार मसूस करी सकदे होन। पर हुन में खुश आं जिसलै पवित्र आत्मा मेरे नाल उन्हां कम्मां वास्तै निपटदी ऐ जेह्ड़े ओह् नेईं चांह्दी कि में करां। फसे ना रहो, अग्गें बधो। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जॉयस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।